जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 9 तारीख, 11वा महीना, 2024 साल, मीराबाई शिवाजी जाधव उनुरो नवघर वास्तु शांति पूजा निमित्त भजन कार्यक्रम, तुकाराम तांडा, गाम एनकामोरी, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। गायक कवि जागूर राठोड, साधु तांडा, गाम वडगाम, तालुका नारायणखेड। सेवा भाया, जलमेन आयो याडीर पेटेर माई, अन ए जगेर माई, ई आपणेन भजन पूजन कसं काई मालूम कोनी र। भगवान जलमेन आयो, अन भाटारो नंगारा, पानेर थाळी, असो असो जागो जाग झंडा लगाडगो करतानी न, ओज नामेर ऊपर आपण चालते वाजा गाजा चालू छे, वाजा गाजा। 11 वर्षेर माई भगती कीधो। याडीर बापेरी हाते मा लकडी उलीदो। काई बापेरो काम करावनी रे। सेवा भाया, जलमेन आयगो, अन बापेन केलागो, बा, आजेती तार काम क धंधो तू छोड दे केलागो, तार काम म करे सारू छु मज। जना भीमा नायक अन याडी धर्मणी रेन केलाग, सोने सरकी बा तारी उमर। एवढी हिंडी सभा एकलो वनेमा। वाघ भेडिया विया जंगले नानी रे। भीमा नायकेर पेटेर माई उधार लिदो। हा। अन बापेर हातेर लकडी झल लिदो। हा, बरोबर। बा केलागो, आजेती, हा, काम करेर छेनी। वा। म केलागो, तारो काम तार लोकुन शेर ले लेतानी। हा। म आज गावडी चरायेन जाऊं छु, गावडी चरायेन। बापेरी लकडी बा हाते मा लिदो। करती खोळारी वाट झल लिदो। भारी मजाती गवा चरारो नी रे। सोबत सेन लेगो। हा। अन सरसी खोळार माई गवा चरायेन सुरुवात। हनु सेवाभाया। हा। कृष्ण भगवान, वा, नंदी, हा, तीनच लोकेच। हा वा। पण सेवाभाया नंगरी तीन वस्ती लोकून बाहेर लंगायच। वा, वा, वा। कोनी महाराज के? हा। कृष्ण भगवान, वा, शेष नारायण, हा, वासुदेव। हा। ये नंदी माईती, वा, तीनच लोकेच। हा वा। पण सेवाभाया, हा, तीन वस्ती लोक अन, हा, 3755 परगावडी लंगायच। वा। सेवाभाया कम किया क? हा। कृष्ण भगवान कम किया? से एकच छ। हा। एकच छ। हा। हजारों किया किया भी एकच। अवतार एकच छ, अवतार। हा, हेच घरेरो हमारो शिवाजी जाधव महाराज, ओरे सामती 21 रुपया दे मायच। जगदंबा देवी ओन सुखी रकाडे केन शेर आशीर्वाद छ। जगदंबा माता की जय। देख सेवाभाया, हा, गावडी सागा भिकान लेन के लागो। हा। देखो रे के लागो, आजेती म काम करेवाळो छूं, म ज। सागा भिकान बा सोबत लीधो। सरसी खोळारी रेवार झला लीधो। भारी प्रेमेती बासरी वजारो नी रे। लाल बाबू, लाल बाबू। ओ टेमेर ऊपर सेवाभाया सागा भिकान लेलो। हा। अन जंगलेर माई गावडी चरायन लगो जना। हा। कृष्ण भगवान भी गावडी चरायतो। हा। पण गवळ्यान लेगो सेन। वा। अन घरती बाटी भानन लेगे जेन। हा। ओ गवळ्या उंदून भूक लागी। तुरंत खरा जना कृष्ण भगवान। हा। सेर बाटी एक जाग भेळ नाको। अन वो चूरन। हा। सेन काला खरायो। हा। पण सेवाभाया, हा, हनु कोनी कीदो। काई कीदो? सागा भिका हजारो लोकून भूक लागी जना। हा। ई काळी धुडेरो, हा, शिरा कर सेन खरायो। वा, वा, वा। ई घरती भानन लेगो जेन काला कीदो। ई धुडेरोज काला कीदो। वा। अवडा भगवान आपणे समाजेर माई आन चलेगो। हा। हा, समझ गे जो कोण? सदर गे। सदर गे। अन सदरे न समझे कोण जो कोण? तार सरके न्यूज परेला। न्यूज परेला। हा। कोनी का? हा। हा? हा। न्यूज परेला, न्यूज। अरे। सागा भिकारेन के लाग सेवाभाया। हा। कुकर्या के लागो, दंतो जारो जन भूक लाग जारी कुकर्या। हा। अरे। माना रे सखा। हा। तो ना केरो तू माना रे भिया। मेरे भाइयो। केरो तू भोग लगा मारे। ए जग जगत बड़ा मारे। सरसी को। जगदंबान एक प्रार्थना करा। हा, म काई तो तमने खाणो खराऊं छू। वा, वा। करताणीन, हा। सागा विगा रेन केलाग। हा। अरे घरज केते केलागो तारी याडी बाप। हा। कोवले सरीक मूर्तीन मत ले जाओ जंगलेम केच करन हमने जतान मेले ते। हा। अन तू आज हनु का वेंडो वेंडो करो छी। हा। घरेन जाया, तार बाप याडी हमने काई किये, काई? बोले। जना सेवा भायारान हसेन लगो, हसेन। लगो। सागा भिगा दोई भाई जारे जंगलेमा। भाई वाह। वाह, वाह, वाह। मेरू प्रिया, हा। सेवा भायान रेन केलागो से लोक। हा। अत काई छेनी। छेनी रे बाप। कू करिया केताणीन। हा। जिमेर दिम नगर के जिमेर दिम। लकड़ी भी छेनी, भाई वाह। सागा भिगा हजारों लोक छे डगर के। हा। सेवा भाया। कसे ते? तिरे वो काळी धुड़ेरो शिरा बणायो। वाह, वाह। पाणी लायो। हा। अन ओ भगवानेरो जगदंबा देवीन ओत एक शिरा बणायो। हा। अन हजारों लोकुन नाक देक। हा। सागा भिगा दूर डगर गे ते। अरे। अन उंदुन भोगेरो वास आयो। हा। जना सागा भिगा से लोक हजार। होटो धासे ना। हा। अताणीन भगवान। वाह। ई केलागो। हा। मनक्या कोनी भगवान छ करताणी। जना ओ जगदंबा देवीन। हा। ओ टेमेर सरसी खोळार माई भोग लगाड़े। हा। अन से लोक आनंद वेताणीन खान चले गे, खान। जा रे। घरे वाट जल्दी दे वाट। रे। एक माया जाळेर माई कोवळ रा। हा। फुलेन देख लीधी। वा, वा, एक वा। पटेरो झाड रा। हा। झाडेरो फळ छ कसो। हा। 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 एरो फुल कसो छ। येर फळ कसो फळ कसे को लागी है। वा, वा, वा। करतानी। हा। कोवळ। वा। हजारो दागेती, हजारो दाड़ेती। हा। उंदाड़ो त जतन करती बेटी हरती, जतन करती। ए फुले ना छोटी याडी बापेन भूलगी। हा, झाडे पर बेटी री। वा भाई वा। फळेन देखतानी कोवल खुश वेगी। खुश वेगी। वा रे। अब एन खायेर छ केलागो, मन खायेरो। खाये टेमेर ऊपर ऊ फळ। हा। ओर मुंडेन कोनी आये, मुंडेन कोनी। लालचेर माई लालच कमानाते। हा। दी भाई र। हा। दोई भाई काई किदे? हा। दोई सरते दियो तो वो दाड़ी माछळी पकड़ेन आव। हा, खाळ्यार किनारे पर। खाळ्यार किनारे ऊपर। हा, महाराज। अन, हा, हनु ऊपरती पाणी आरो। लोटांगी चली आरी। लोटा चली आरी, ओर माई एक रिचड़ी पड़न हेन आरी। वा, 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 वा। जना दोई भाई र। हा। दोई भाई उभे रे। कसे तर? देख रे भिया केलागो। हा। आज घणमोठ गाठ आरीच केलागो। सर तू कुदेची क म केलागो। हा। मोटो केलागो, अरे मार बाल बच्चा ज्यादा छेनी केलागो। मार खटलो घणो मोटो छे। सर म कुदूचू केलागो। वा, वा, वा। जना, हा, लालचेर माई लाल गमारे। गमारे बाप। जना ई नानकारेन केलागो। काई बोलो? देख रे भिया। हा। तू जाईस। हा। पण मन वो माईती हात देस केलागो। मन आदो दे। हा? म तोन छोडू कोनी। तोन छोडू कोनी। हा। हा? हा। लालचेर माई लाल गमारे। हा। आदिवस चलो गो माटी। वा, वा। ऊ रिचड़ी मांगरी ती आधारच। आधार मांगरी, भर बकड़ीन पकड़ ली बाप। कोनी के? हा। ई अदर धारेम नगर गो। वा। अन मोटो भिया जातानी न। हा। ओन पकड़ते एक साथ ऊ रिचड़ी। हा। ओन गज पकड़ ली, पकड़। जना मोटो भियारेन केलागो, देख रे। हा। मन केलागो ई सोनेर ये गाठ छ केलागो। हा। ई मन अपटरी कोनती, तू एक सपोर्ट दे, सपोर्ट। दे। पण भाईन केरो कोनी। हा, मन रिचड़ी पकड़ीच के। मन रिचड़ी पकड़ मेली जरा तू पर मता माई केलागो, तू पर जोकर कोनी केरो। कोनी केरो महाराज। अते बी केरो भिया म माई आऊं छु। हा। पण दोई हात हात लाग लागो। वा, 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 वा। आदिवस चलो गो। हा। अन, हा, ओन पकड़ मेल ती रिचड़ी। हा। देख रे भिया, दस कोनी। ओर गळे मार। अरे लागो, ये मार दे। मन काई करे छेनी का, सारी तूज ले ले के दिनो। हा, ओर गळे मार। नगर गो नानक्या। हा। वाट झेलली दो। वा, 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 वा। मोटो गडान झलगो। हा। अन नानक्या। वाट झेली दो। ओ रिचड़ी। हा। बराबर चलो गो, बराबर। रे।